ایک بہت اہم فیصلہ آیا جس کے دوارا سی بی آئی کا جو کیس تھا اروند کیجریوال کے خلاف، منیش سسودیا کے خلاف، کورٹ نے ان سب کو ڈسچارج کر دیا۔ اب ہم پوچھنا چاہتے ہیں سرکار سے، 126 دن اروند کیجریوال نے جیل میں بتائے اور 503 دن منیش سسودیا نے بتائے، اس کا خمیازہ کون بھگتے گا؟ جواب دہی تو ہونی چاہیے۔ 27 فروری کو، دیٹ از کل، ایک بہت اہم فیصلہ آیا جس کے دوارا سی بی آئی کا جو کیس تھا اروند کیجریوال کے خلاف، منیش سسودیا کے خلاف اور باقی جو 20 یا 22 اور اکیوزڈ ہیں، اس میں کویتا جی بھی ہیں، ان کے خلاف کورٹ نے ان سب کو ڈسچارج کر دیا۔ اب ہم پوچھنا چاہتے ہیں سرکار سے کہ یہ جو 126 دن اروند کیجریوال نے جیل میں بتائے، اس کا خمیازہ کون بھگتے گا؟ اور 503 دن منیش سسودیا نے بتائے، اس کا خمیازہ کون بھگتے گا؟ جواب دہی تو ہونی چاہیے۔ کہتے تھے کہ 100 کروڑ کا گھوٹالا ہے، اور جج نے کہا یہ تو پہلے انہوں نے طے کر لیا تھا کہ ان کو پھنسانا ہے۔ یہ جج کا کہنا ہے، میں نہیں کہہ رہا۔ پہلے ہی طے کر دیا تھا، پری میڈیٹیٹڈ تھا، پہلے ہی طے کر دیا تھا کہ ان کو پھنسانا ہے۔ پھر انہوں نے سوچا کیسے پھنسانا۔ نہ کوئی ریکوری ہوئی، نہ کوئی برآمدی ہوئی، نہ کوئی فائنینشیل ٹریل، پیسے کا ٹریل ان کو ملا۔ تو جج نے کہا کہ یہ طریقہ کیا ہے کہ آپ پہلے طے کرو کہ بھئی ان کو پھنسانا ہے، اس کے بعد آپ ایویڈنس ڈھونڈو۔ So therefore 27th, that is yesterday, the judge in the CBI case against Arvind Kejriwal and others discharged all the accused. And the judge said that this was a preconceived plan to inculpate these people, to make them accused, and then the CBI decided how to do that. There was no evidence with them, and they started the investigation with a single oral statement of against Kuldeep Singh, and then they started building up the case. اس کے بارے میں تھوڑی دیر میں آپ کو بتاؤں گا کہ what really the plan of the CBI is، اور کیسے CBI لوگوں کو حراست میں کرتی ہے اور کس طرح کی انویسٹیگیشن ہوتی ہے، اور اس کے پیچھے معلوم سوچ کیا ہے، یہ بھی میں پردھان منتری جی کو بتانا چاہتا ہوں۔ وہ کلونیل مائنڈ سیٹ ہے جس کے بارے میں بات کرتے ہیں۔ ہمیشہ پردھان منتری جی کہتے ہیں نا کہ یہ کلونیل مائنڈ سیٹ کو ہمیں ختم کرنا ہے، تو یہ سارا کلونیل مائنڈ سیٹ ہے کہ پہلے گرفتار کرو پھر ایویڈنس۔ یہ انگریزوں کے وقت ہوتا تھا، کوئی انہوں نے بدلاؤ نہیں لایا۔ اگر واقعی میں آپ کلونیل سیٹ کو ختم کرنا چاہتے ہو تو پہلے اس کا سنشودھن کرو۔ باہر کے دیشوں میں کیا ہوتا ہے کہ پہلے ایویڈنس ہوتی ہے پھر گرفتاری ہوتی ہے۔ کبھی کبھار کسی کیس میں کوئی ڈرگ کا کیس ہو، کوئی خاص بات ان کو پتہ چلے تو وہ الگ بات ہے، لیکن عام کیس میں تو ایسا ہوتا ہے۔ یہاں پہلے اریسٹ ہوتی ہے، بعد میں ایویڈنس ہوتی ہے۔ یہ ہے کلونیل مائنڈ سیٹ۔ تو انگریز بھی ایسا ہی کرتے تھے۔ جب ہم نے سوتنترتا کی لڑائی لڑی تو پروٹیسٹ ختم کرنے کے لیے انگریز پہلے اریسٹ کرتے تھے، پھر اندر کرتے تھے، پھر ڈھونڈتے تھے کہ ایویڈنس کیا ہے۔ تو یہ بڑے دکھ کی بات ہے۔ تو آپ سے میں کچھ کہنا چاہتا ہوں، دیش واسیوں کو کہنا چاہتا ہوں، یہ کرتے کیا ہیں؟ جیسے میں نے کہا پہلے یہ کسی سے اسٹیٹمنٹ لے کے اریسٹ کر لیں گے اور اس کو پیش کر دیں گے مجسٹریٹ کے سامنے۔ بیل تو ملے گی نہیں، کبھی کو بیل ملتی نہیں ہے، تو پھر یہ کہیں گے صاحب انویسٹیگیشن ابھی چل رہا ہے۔ پھر جس کو سے اریسٹ کرتے ہیں اسے کہلوائیں گے کسی اور کا نام کہ اس کا نام لے دو، تو وہ تو اب حراست میں ہے، وہ تو نام لے دے گا۔ پھر جس کا نام لیں گے اس کے پاس جائیں گے، پھر اس کو کہیں گے کہ تو اس کا نام لے دو، تو پھر
اس کے خلاف ایک اسٹیٹمنٹ آ جائے گی. پھر ایسے 2-4 لوگوں کو اور نام لے لیں گے جن کو انہوں نے ٹارگٹ کرنا ہے. پھر نام لیں گے کہ ان کو دھمکائیں گے کہ بھیا تم نے بیان تو دے دیا 161 کا، پر 164 کا میجسٹریٹ کے سامنے بھی دو، نہیں تو میں تمہاری حالت پر بری کر دوں گا، میں تمہیں یہیں رکھوں گا، کئی سال رکھوں گا. تو آدمی ڈر جاتا ہے. یہ عام لوگ ہوتے ہیں، وہ ڈر جاتے ہیں. تو 164 کا بیان ہو جاتا ہے. جب 164 کا بیان ہو جاتا ہے اور پھر یہ نئے نئے اکیوز کا نام لینے لگتے ہیں، اس میں منیش سسودیا بھی آ گیا، کیجریوال بھی آ گیا، کوئی اور لوگ بھی آ گئے، کویتا بھی آ گئی. تو پھر یہ ان کو جج کو کہتے ہیں دیکھیے صاحب ایک تو 164 کا بیان ہے، انہوں نے مجسٹریٹ کے سامنے بیان دیا اور انہوں نے یہ بھی کہا کہ کیسے کیسے پیسے کس نے دیے، کیسے دیے، کب دیے، کہاں دیے. تو ان کے خلاف ہے سب کچھ. ابھی تو انویسٹیگیشن چل رہی ہے. تو انویسٹیگیشن چلتی رہتی ہے اور لوگوں کو اکیوز بناتے رہتے ہیں، جن کو من چاہے ایک بنا دیتے ہیں. ٹھیک ہے، لیکن ان کے پاس ہوتا کچھ نہیں اور ان کی سوچ ہوتی ہے راجنیتک کہ سرکار کو گرانا ہے، بھاجپا کو جیتنا ہے اور تبھی جیت سکتے ہیں جب ان کو پکڑوائیں گے. سو دا پوائنٹ دیٹ آئی ایم میکنگ از that what the investigation agencies like the CBI do, that they get hold of somebody's oral statement. After taking that oral statement, they ask that person to name another person who they want. So that person names that other person. Then they go to that other person, he says that this man has named you, now you better behave yourself and name this person. So that is all off the record. Who will reveal that? Then they name the third person. Then this goes on. Keep on naming whoever they want to target. And then after that, they tell these very people who have orally told them and taken their 161 statements, they say, now you come to the magistrate and give a statement, otherwise you know what's going to happen to you. You'll never be able to get out of jail. So he gives the 164 statement. And then whoever they want to target, that person is made an accused. And then they go to court and say, see, there is a 164 statement where he has said that money was given here at this time, at this place, at this hotel, at this place, at that place. And this investigation goes on and people are in jail for 1 year, 2 years, 1.5 years, 3 years. And then, of course, nothing happens in the case. What has happened in the case against Chidambaram? Nothing. What's happened in the case against Hemant Soren? Nothing. And against Huda, that case that they had against the AGL and the allotment of the land, what happened in that case? Again discharged. But in that process, they destroy the reputation of people. केस में कुछ होता नहीं है. हेमंत सोरेन के खिलाफ क्या हुआ? इन्होंने इनको हिरासत में रखा, फिर कोर्ट ने कहा, मैंने ही बहस की थी, कोर्ट ने कहा कि साहब इसमें कुछ प्राइमा फेसी केस हमें लगता है कि है ही नहीं कोई, तो बेल मिल गई. लेकिन वो केस तो चलता रहेगा, वो भाषण देते रहेंगे, चाहे अमित शाह जी हों चाहे और हों, वहां जाकर भाषण देंगे. लालू के खिलाफ क्या हो रहा है? नए नए केस डाले जा रहे हैं, उसी कोई तथ्य नहीं है. मैजिस्ट्रेट बुला लेगा, इलेक्शन के टाइम मैजिस्ट्रेट बुला लेगा. वहां बिहार में इलेक्शन हो रहा है, वो कहते यहां आके पेश करो. तो ये है कॉलोनियल माइंडसेट. इसको अगर खत्म करना है मोदी जी, तो इस कानून में आप संशोधन लाओ. आप संशोधन तो लाए, लेकिन इन धाराएं में कोई संशोधन नहीं लाया, क्योंकि आपको मालूम है कि ये तो आपने इस्तेमाल करना है. दे हैव वेपनाइज्ड द लॉ. You have not amended any of these provisions because you want to use it for targeting politicians. This is what is happening in our country. Now let me tell you another thing, which is even more important. If you look at the cases that have been filed, and this is very interesting. Arvind Kejriwal made an accused. Chief Minister put him in jail, won the election. Right? Now this election is after 4 years. By that time something else will happen in Punjab. Right? मैं अरविंद केजरीवाल को जेल में डाल दिया, आपने इलेक्शन जीत ली, और पंजाब में फिर 4 साल के बाद तो यहाँ इलेक्शन होगी. एट दैट पॉइंट इन टाइम ये कोई नया ढूंढ लेंगे. ठीक है. अच्छा, फिर इन्होंने किया, हेमंत सोरेन को अरेस्ट किया, वो भी जेल रहे, 5 महीने जेल रहे.
اس کے بعد کچھ نہیں ہوا. اور پھر یہ کیس چلتا رہے گا, یہ بند نہیں کریں گے کیس, 2-3 سال چلائیں گے, اگلے الیکشن تک چلائیں گے. سو دے ول ناٹ کلوز دیز کیسز. They arrested Hemant Soren, he was in for 5 months. But the case will go on. And then they will go and give speeches. That, look, see, there he is still an accused. He has done this, he has done that. Then Manish Sisodia, we've already taken his name. Then Satinder Jain, all their ministers. Then Bhupesh Baghel, shuru kar diya inhone. And the same exercise. This experiment, this pilot project against Kejriwal and others, ये तो pilot project था ना. वही पायलट प्रोजेक्ट अब इन्होंने छत्तीसगढ़ में शुरू कर दिया. उनके बेटे को अरेस्ट कर लिया, फिर उनको हम बेल दिलाए. फिर इसके बाद लालू यादव नया केस डाल दिया, बोगस. फिर भूपिंदर सिंह हुड्डा, वो तो खैर डिस्चार्ज हो गए. लालू यादव फ्रेश केस, टोटली बोगस. देन अशोक गहलोत, देन सचिन पायलट, then Farooq and Umar, then Mehbooba Mufti, then OBB Singh. आपको ये लगता नहीं कि सारे these are all belonging to the opposition? आपको कुछ लगता नहीं इसमें दाल में कुछ काला है? प्रधानमंत्री जी को नहीं लगता, अमित शाह जी को नहीं लगता? तो कहीं ना कहीं आपको इनसे बहुत बहुत प्यार है, बड़ा स्नेह है. इतना स्नेह है कि आप चाहते हैं कि आप जेल में रहेंगे ताकि आप राजनीतिक खेल खेल सको. ये अच्छी बात नहीं है. देखिए, ये तो बाहर आ जाएंगे और आप भी बाहर चले जाओगे, ऐसा दिन तो आएगा ना. तो देश के लिए अच्छा नहीं है. अगर विपक्ष जब सत्ता में आ गया ऐसे काम करते रहे, वो भी गलत है. लेकिन इतना आप इतने एक्सट्रीम तक चले जाओगे. वी नो वेरी वेल दैट दिस इज नॉट गुड फॉर द फ्यूचर ऑफ इंडिया. दिस इज नॉट गुड फॉर डेमोक्रेसी. दे विल ऑल कम आउट वन डे, राइट, एंड यू विल गो अवे वन डे. दैट इज ऑल्सो सेटल्ड. एंड इफ एवरीबॉडी स्टार्ट्स बिहेविंग लाइक दिस, व्हाट हैपन्स टू आवर सिस्टम? And is it not a fact that none of these people belong to the ruling establishment, whether at the center or in the states? कोई भी इनमें से कोई ऐसा आरोपी नहीं है जो केंद्र में मंत्री है या कोई पॉलिटिशियन है या प्रदेशों में मंत्री हैं, पॉलिटिशियन हैं. तो इसका मतलब ये हुआ कि जहां जहां बीजेपी राज कर रही है वहां वहां करप्शन तो इन्होंने खत्म कर दी, और जहां जहां कांग्रेस राज कर रही है वहां तो करप्शन मतलब कि ऐसी तेजी से चल रही है कि हर एक के खिलाफ केस करना पड़ता है. सो wherever this government is in power, whether at the center or in the states, nobody is corrupt, because Modi ji has actually ensured that there is no corruption in BJP states. He promised that to the nation and he delivered. But he could not deliver in Congress-ruled states, poor chap. This is not his fault. It is the fault of the Congress party. It must have been fault of Nehru, because Nehru must have brought this in. And then after Nehru, then Indira, then after Indira, then Rajiv, then after that, ministers of Manmohan Singh. Is this the way that agencies should run? And what's the point of telling, the court telling the IO that he should be proceeded against? IO is not acting on his own. Of course, IO has to be proceeded against. But IO तो अपने मन से थोड़ी ना फैसले कर रहा है. आयोग को तो बताता जाएगा भाई इनको बताओ आप. वो कौन बताता है? तो आप भी जानते हो और मैं भी जानता हूं कि कौन आयोग को बताता है. सो दिस इज अ वेरी डेंजरस थिंग दैट इज हैपनिंग इन आवर कंट्री. ये बहुत ही खतरनाक एक रवैया अपनाया है सत्ता पक्ष के लोगों ने, और ये देश के लिए, देश के स्वतंत्रता के, देश की डेमोक्रेसी के लिए, लोकतंत्र के लिए ठीक नहीं है. आपको याद होगा, और मुझे भी याद है, कि जब नोटबंदी हुई थी
تو پردھان منتری جی نے کیا کہا تھا کہ اس کے بعد کرپشن ہوگی نہیں. Right? Remember? When there was demonetization, what happened? The Prime Minister said after that there will be no corruption. Now I want to request the Prime Minister to tell the people of this country that there is no corruption. According to him, there is no corruption. And we'll decide, the people of this country will decide whether to believe that statement or not. We will not decide. Don't weaponize the law for political ends. कानून को हथियार बनाकर आप अपने राजनीतिक जो लक्ष्य हैं उनको सामने रखते हुए लोगों को हिरासत में नहीं करो. देश का दुर्भाग्य है कि आज के दिन, एक तो ये बात होगी, दूसरी और बात, ऐसा फैसला शायद कोई उम्मीद भी नहीं करता था, लेकिन आज के दिन भी जुडिशरी में ऐसे लोग बैठे हुए हैं और हम सारे जुडिशियल ऑफिसर्स को और देश की न्यायपालिका को, चाहे वो हाई कोर्ट हो, सुप्रीम कोर्ट हो, हम उनसे आग्रह करूंगा, ये जो ओरल स्टेटमेंट, मतलब कि बयान जो जिसका कोई तथ्य ना हो, जिसके पीछे कोई दस्तावेज ना हो, उसके आधार पे आप प्रोसिक्यूशन मत अलाउ करो. It is my request to all the judicial officers of this country, the High Courts and the Supreme Court, all the judges, don't allow prosecutions on the basis of unsubstantiated oral statements without being corroborated by documentary evidence. The Supreme Court, in fact, should direct the government that to amend this law and ensure that arrests can only take place once the magistrate is shown the oral and the documentary evidence. Without that, there should be no arrest. मैं आग्रह करूंगा कि सुप्रीम कोर्ट ये एक डायरेक्शन दे कि इस ऐसे कानून में संशोधन होना चाहिए कि जब तक किसी हल्फिया, जब तक कोई बयान के साथ कोई दस्तावेज उसकी करॉबोरेशन ना हो, उस आधार पे किसी को हिरासत में नहीं लेना चाहिए. आप सोच नहीं सकते हिरासत में होता क्या है. Nobody really understands the consequences of imprisonment. Your friends think you are cheats. The people think that you've done wrong. आपके चाहने वाले सोचते हैं कि आप झूठे लोग हो, आप देश की संपत्ति को अपने के साथ खिलवाड़ कर रहे हो, आप सच्चे इंसान नहीं हो, आपके दोस्त आपको शक करना लगते हैं, आपके जो इलेक्ट्रेट है वो शक करने लगता है, और इसका नुकसान बहुत भारी होता है. और खुद आदमी सोचता है कि मैं काहे के लिए जा रहा हूं. जो उसके ऊपर जो मानसिक तनाव आता है वो भी अपने आप में एक बहुत ही सीरियस मामला है. और जिस तरह से जेल में व्यवहार होता है, ये तो खैर मंत्रियों की बात है, आम आदमी का व्यवहार होता है जेल में, आप सोच भी नहीं सकते. द वे पीपल आर ट्रीटेड इन जेल, women, others. So I just wanted to share these thoughts with you. Thank you very much. Sir, your reaction on NCERT? मैं सारी 8वीं क्लास की जो एनसीईआरटी की किताब है, मैं उसमें हर पन्ने को देख रहा था, तो मुझे वहां कुछ दिखा नहीं कोई ऐसा चैप्टर जिसमें लिखा हो कि पॉलिटिशियन करप्ट हैं या मिनिस्टर करप्ट हैं या समाज करप्ट है या ब्यूरोक्रेसी करप्ट है. मुझे तो दिखा नहीं. तो ऐसा लगता है कि यहां तो सब करप्शन खत्म हो गई, ना कोई ब्यूरोक्रेट करप्ट है, ना मिनिस्टर करप्ट है, ना कोई नेता करप्ट है, ना कोई पॉलिटिकल पार्टी का बंदा करप्ट है. तो करप्शन तो मोदी जी ने खत्म कर दी. तो बहुत भारी उपलब्धि है मोदी जी की.
Now, I was looking at the class 8 books, and I didn't find a chapter which says that politicians are corrupt, people are corrupt, electorate is corrupt, bureaucracy is corrupt, ministers are corrupt. Because corruption is only in some other institutions. Corruption is not in. Government runs without corruption, nobody takes any money, there is no cash in the system. मोदी जी ने कहा था ना कि भाई कैश तो हम खत्म कर देंगे नोटबंदी के बाद, कैश की तो ट्रांजैक्शन हो ही नहीं। तो हम तो देख रहे हैं कि कोई कैश की ट्रांजैक्शन होती ही नहीं। इतने बड़े बड़े जलसे होते हैं लोगों के और करोड़ों रुपए खर्च होते हैं, सब चेक से होता है, ऐसा हमें लगता है। और भाजपा लोग बता दें कि भैया ये चेक से हो रहा है ना, तो हमें दे दें, हिसाब के साथ दे दें, ताकि ईडी कहे प्रोसीड्स ऑफ क्राइम। नहीं तो एनसीईआरटी के जो बोर्ड ऑफ गवर्नर्स हैं उन्होंने सोच लिया कि भाई करप्शन कहीं और नहीं है, केवल एक जगह करप्शन है। तो क्या एनसीईआरटी भी एक राजनीतिक सोच के साथ किताबें बच्चों को ये चीजें पढ़ाना चाहती है? इस एनसीईआरटी भी एक political organization. Has the NCERT also decided to toe the line of the government and start educating children directed by the political masters sitting in government in this country? It is not a sad day for India. Universities have become battlegrounds not for academics, but for political dominance. That's what is happening. यूनिवर्सिटीज में हालात देखो आप, लगता है कि यूनिवर्सिटीज में कोई एकेडमिक काम तो हो ही नहीं रहा, केवल कौन एबीवीपी तय करेगी या कोई और तय करेगा। क्या इन्होंने जेएनयू की हालत कर रखी है? और कोई प्रोटेस्ट करता है तो जेल में डाल देते हैं, मंडपम में कोई प्रोटेस्ट करता है तो जेल में डाल देते हैं। क्यों भैया? जब आप लोग बिना बयान के प्रोटेस्ट करते थे, किसी ने तो आपको जेल में नहीं डाला। उस समय तो कोई नंगई की बात नहीं करता था। ये ठीक नहीं, देश के लिए ठीक नहीं। बहुत बहुत सर, उदय भानु जी को जमानत मिल गई है। किसको? यूथ कांग्रेस के मैंने बोल तो दिया भैया, अरेस्ट ही नहीं होना चाहिए था। जो धाराएं उन पर लगाई गई थी वो तो होगा ना, कुछ धाराएं तो ये सब करते हैं, मतलब कि ये क्या धाराएं लगा रहे हैं बाकी लोगों को जिन्होंने अरेस्ट किया है। इन्होंने एक कॉलोनियल माइंडसेट से कहीं आगे चले गए कि कोई भी प्रोटेस्ट करे वो तो एक देशद्रोही हो जाता है। तो उसमें एक वो अरविंद केजरीवाल के केस में पूछा ये प्रॉब्लम है, मतलब ऐसे केस सेंट्रल एजेंसीज लेने में ओपोजिशन पार्टीज के बीच में एक एकता नहीं है। भैया मैं तो देखियो, मैं तो इंडिपेंडेंट हूं ना मैं इस ऑपोजिशन का हूं ना मैं उस ऑपोजिशन का हूं। मैं तो आई एम अपोज टू द सिस्टम एंड हाउ इट इज रन। माइंडसेट करेक्ट। No, whether they are together or not is not my concern today. That is for them to decide. I want all opposition, right, to fight against the colonial mindset of this government. This is my concern. Sir, GDP numbers have been released by the Ministry of Statistics. इन्होंने बेस ईयर चेंज कर दिया ना। 7.8%। हाँ, तो वो तो बेस ईयर होगा, बेस ईयर तो चेंज कर दिया तो 7.8% हो गया। हमें है 2% या 3%। ये तो हर चीज पे बढ़ावा है ना। जैसे इन्होंने एआई में देखो कमाल कर दिया, यही ना। एआई में इनकी इन्वेस्टमेंट है ही नहीं। 2000 करोड़ इन्होंने पिछले बजट में एआई के लिए रखा था। ये कह रहे हैं ना डेमोक्रेटाइजेशन और ये वो 2000 करोड़ रखा था, उसका 40% खर्च हुआ है। और इस साल इन्होंने 1000 रखा है। ये है इनका हाल। 0.64% इन R&D। कहां किसकी बात करते हैं ये सब प्रोपेगेंडा है। 2014 से तो प्रोपेगेंडा चल रहा है ना। ये सरकारी प्रोपेगेंडा सरकार है। नहीं, मैं मैनिपुलेटेड नहीं कहूंगा। इन्होंने बेस ईयर चेंज कर दिया। वो तो देखिए, गरीब आदमी से पूछो कि भैया उसकी जिंदगी में बदलाव क्या है, उनसे पूछ लो, वो बता देगा आपको कितनी ग्रोथ है।